हमनी सब अली है अपन भाषा के अधिकार जतावेला और तोहनियों सबके यही बात कहेला कि मातृभाषा के कर्ज हो है हर एक आदमी पर। जे ई क्षेत्र में जन्म लेलक है ओकरा पर मातृ ऋण सवार होइल है, मातृभाषा के ऋण सवार है। आ ई ऋण तबे उतरत जब ई भाषा ला काम करब। आ अभी तो फिलहाल ई जाने के जरूरत है कि ई भाषा कहाँ कहाँ बोलल जा है। तो ई हमनी सब जे भाषा बोली थी, ई भाषा के बोले वाला के संख्या 5 करोड़ है। आ सरकारी जे डाटा है वहाँ लाख में भी तोर संख्या न है, तो तोर ढेर मानी जमात है। आ हमनी सब बार बार सबके वोट दे ही, जिता दे ही, आ आगे बढ़ा दे ही। आ हमनी के बारे में कभी कोई सोचबो न करे कि हमर आदमी कौन दशा में है, ओकरा का कमी है, ओकरा का परेशानी है। आ अभी कहल गेलै कि से मगही के शिक्षक के बहाली होलै। आ आद पढ़ले न हलै लोग जादे, जेकरा से सीट खाली रह गेल। आ ई मगही शिक्षक के बहाली होयल कैसे, तो ओकरो लागी विष्णुपद मंदिर से आ पटना राजभवन तक पैदल मार्च साहित्यकार लोग करलथिन। आ साहित्यकार लोग जब पैदल मार्च करलथिन आ गवर्नर साहब के बतलथिन कि देखा हमर भाषा के बोले वाला के संख्या है, आ हमरा साथे काहे ऐसन दुर्व्यवहार होए। त ई ठीक ई आयोजन के 44वां दिन बाद जब बीपीएससी के परीक्षा होलै और मगही शिक्षक के बहाली ला निकललै, तो ओकरा में 285 गो सीट तोरा मिललो। आ 285 सीट जब मिल गेल तब खोजाए लगल कि लइकन के गो पढ़ल लिखल है भाई, तब मालूम होल कि 6 गो के पास डिग्री है, मगही में एम ए 6 गो लइकन कर ले है। तो वही लइकन सब परीक्षा दे करके आ नौकरी ले लेलको। दूसर का बार 125 सीट मिल लो, तो 125 सीट में अभी मगही पढ़ल लिखल के संख्या 3 गो हवा। अभी तीनों लइकन के भी नौकरी हो जाते। आ दूसर विषय में खूब हुमचा मारित रहा, जोर लगावित रहा, 100 से ऊपरे नंबर आए तो तैयो नौकरी न हो तो। आ एकरा में खाली पासे कर जेबा ना, मगही विषय लेकर के पास कर जेबा, नौकरी के गारंटी हवा 10 साल तक। अभी कोई दिक्कत नहीं है, ई भाषा में पढ़े वाला के नौकरी होवा। अब बिहार के 10 जिला में मगही बोलल जा हवा, आ झारखंड के 7 जिला में मगही बोला हवा, फिर उड़ीसा में, फिर बंगाल के कुछ भाग में, मध्य प्रदेश के कुछ भाग में, श्रीलंका में, मॉरिशस में, सूरीनाम में, गुआना में, इस सब जगह में मगही भाषी लोग हैं। आ ई सब के संख्या अगर जोड़ द तो मिला के 5 करोड़ हो जाए। आ हमनी सब सुतल ही बहुत जल्दी जे है मिथिला के लोग पूरा शोरगुल करके, हंगामा करके, आंदोलन करके आपन अधिकार ले लेलथुन। उनका मगही के अष्टम अनुसूची में दर्जा मिल गई। अब नतीजा ये है कि यूपीएससी के परीक्षा में, बीपीएससी के परीक्षा में उनकर लइकन एक विषय मैथिली लेकर के अब बहुत आसानी से ऑफिसर बन जाए था। हर एक जगह मैथिली के शिक्षक बहाल हुई थे, हर एक स्कूल में, कॉलेज में। हरेक विभाग में मैथिली के एगो अनुवादक हो गेलै हे। आ मैथिली के, मैथिली भाषा के प्रोफेसर बहुत मानी हो गेलथिन हे। तो ई रोजगार अगर बढ़ाना है, अपन बाल बच्चा के आगे बढ़ाने बढ़ावे ला हवा, तब तो अपन मातृभाषा के बारे में सोचे पड़तो। आ ना सोचबा त अपन तो जिंदगी खराब होबे कर लो, बालो बच्चा के ऐसी बिगाड़ले रहबा भविष्य। त यही बात हमनी सब कहे अली है कि अबहियो तो सुधर जा, कब तक बिगड़ल रहबा? कल होकर के वही बाल बच्चा कालर धर के कहतो कि हमरा ला का कर लही, कुछ कैलही, खाली खैले आ दिशा फिर ले। त ई सब स्थिति जे हवा से बहुत खराब स्थिति हवा हमनी के। और जब तक न चेतबा, जब तक अपन अधिकार न समझबा, अपन बाल बच्चा के ई सब बात न समझेबा, आ आ खाली अंग्रेजी स्कूल में नाम लिखा देबा आ ओकरा बाद तोरा तो अंग्रेजी चार लाइन बुझेबे न करे, वो कौची कौची पढ़ के आ जाए तो, आ ओकरा बाद फिर बेरोजगार के लाइन में लग जाए तो नौकरी न मिलतो। अभी कुछ कुछ विषय ऐसन है कि जे नया नया चीज आ गेलै है, अब कंप्यूटर के नया नया जानकारी आयल है, आ उ सब पढ़बहूँ बाल बच्चा के तो आगे बढ़तो। वैसे ही भाषा के नया नया चीज आयल है। अभी भाषा ला अगर संपर्क करके जब सब लोग से ई बातचीत करबहूँ आ लोग के समझेबहूँ बुझेबहूँ कि तोरा का जरूरी है, और ई सब बात कथा के माध्यम से, गीत संगीत के माध्यम से अपन बाल बच्चा और परिवार के बीच में ई मगही भाषा के बात बनैले रहना है। और जब यही बात खूब बढ़िया से बार बार हमनी सब करित रहम तो धीरे धीरे हमनी के कल्याण के काम होए। कहल जा है कि करत करत अभ्यास ते जरमति होत सुजान, रसरी यावत जात ते सिल पर परत निशान। अगर हमनी सब बार बार यही लागी जोर लगावी थी, यही लागी चौपाल हुई थे, यही गीत गौनई सरस्वती वंदना सुनावी थी, कविता सुनावी थी, कथा और कहानी हमने सब लिखी थी। अब सिनेमा भी मगही में बने लगा। तो जब सब चीज़ होए लगल तब अब हमनी सबके बाल बच्चा परिवार के ई जिम्मेवारी बने है कि जितना चीज़ होई थे एकरा देखे के कोशिश कर। अब मोबाइल में बहुत सा चीज़ आ गेल, मगही के गाना आबी थब, मगही के सिनेमा आबी थब, मगही के टेली फिल्म बनी थे। तो ई सब चीज़ पर ध्यान देवे के जरूरत है। अब मोबाइलवा में तो बहुत चीज़ है, एकरा खोज के देखबहूँ तब पता चलतो कि हमनी सब जानकारी न रखी थी, लेकिन मगही में बहुत बड़का बड़का काम हुई थे। M A B A P H D हुई थे, मगही के पढ़ाई हुई थवा। अब सरकार सिलेबस में नीचे कर दिलकै है कि एकदम शुरू से अब मातृभाषा में पढ़ाई पचमा तक हो करल जाए, कि ताकि लइकन अपन सभ्यता संस्कृति के बारे में जाने, अपन माए बाप से ओकर जुड़ाव रहे। ऐसा न हो जाए कि अंग्रेजी पढ़ा पढ़ते पढ़ते वो अंग्रेज हो जाए आ विदेश में चल जाए, आ कल हो करके ई हो तो कि खेत जमीन बेच के विदेश बेटा के भेज देबा आ वहाँ संदेश भेजबा कि बउआ तबीयत खराब है, तो बउआ के संदेश है तो कि छुट्टी ना हवा, पैसा दे थी बा देखा ल। अब मर जाएबा तब मर जाएबा तब बउआ न एतन, गाँवे वाला तोर कोतिया नैया जे हत वही लाश जलेतन।